चिंगारी वाली तो बैठनी है। मौन वाली माती बतानी पड़ेगी। तू यार लेटी रही है। क्या हो गया? ओड़ा घर का नाश हो जाएगा। क्या हो गया घर का नाश? राकेश आले बालकां का बेरा नहीं क्यों रहा है, नाट नूट मार बाल बोल खिंडारी है। राकेश के बालकां का? और मन्ने तो हिला कर नौकरी पराई की फेर ठोक दे। वही तो मेरे धोरै कासण ठा के लेगी सै। मैं बर्तन धोऊं सूं। तेरा कोनी जचेगी, चल तन्ने दिखाऊंगा जब मानेगी तू। कदे साची हो गया, मैं देख तो लूं। चल। देख। हाँ। सही कहूँ था मैं। बता, कौन है तू? बता। हाँ? क्या हुआ दीदी? कौन है तू? हाँ? दीदी वाली आई दिन, कौन है? दीदी, क्या हुआ? चल, राकेश तन्ने फोन कर दे, इसने स्याणी सप्त्या कर जाना पड़ेगा। और भीतर ले चल इसने। चल। मैं बताऊंगी इसने कौन सा यो, हाँ? के लड़ाई मार रहा तू, हाँ? कितना मैं बता। कड़े का है तू? साइकिल की है? हाँ? गाम में तेरे बालकां दिक्कत हो रही है, तौला आ जा। बाजा ना गिरे। करके आ जा। पर मैं इतना नहीं। कितकी है तू, मन्ने बता। के है? कौन है रे? सै कौन है तू? दीदी, हुआ क्या है? कोनी बनी के बात? छोड़ो दीदी। मन्ने नहीं करना पड़ेगा कि नहीं? इसने आड़े रोक के जाना पड़ेगा, मन्ने बुला के जाना पड़ेगा श्याम से। देख घर में एकदम क्यों होया? और राकेश भी नहीं आई लगे, थोड़ा मर गया। के रहा? के क्या ना बालकां का? कर दिया के राकेश को फोन, तू बालकां की करड़े हो रहे हो तो। आखिर हुआ क्या है? दीदी मुझे ऐसे क्यों मार रही थी? आज तक तो पहले कभी मारा नहीं, और कुछ बोल भी रही थी भूतनी भूतनी। बस एक बात तो है, ये भूतनी वाला ड्रामा अच्छा है, कम से कम घर के काम से पीछा छूट जाएगा। ये सही है, ये ड्रामा ही कर लेती हूँ। फोन तो मैंने जब कर दिया था, ये लोग कोनी आया है। तौला बुला लो उसने, कदे वो बहू बासी ना खा जा भीतर। क्यों है भाई? क्यों है भाभी? वो तेरे लिए बात है, भूतनी भातनी बड़गी। भूतनी बड़गी? हाँ। भूतनी? हाँ, भूतनी, चल दिखाऊं। चल। जा भाई, देखता हूँ मैं। अब मैं दिखाऊंगी तन्ने, देख। क्यों गया? देख क्या हो गया, ये बीच का कोनी पंडा छोड़, छोड़ दे इसका, पंडा कौन है? जनू बाल क्यों पड़ा है भाभी? क्यों गया? और क्या करूँ इसका? क्यों गया इसके? मन्ने के बेरा, तू देख ले। ले चल इसने किते स्याणी सुणा कर। अरे क्या हो गया तेरा ये? अरे दूर हट जाओ। दूर हट जाओ। दूर, दूर तो तन्ने मैं हटाऊंगी। कौन सा तू मन्ने बता। लाग जाएगी भाभी इसके। तो फिर कुकर सा पंडा छुड़वाऊंगा? है तू की करा किया? चल इसने ठा ले, स्याणे कने चल। स्याणे के? हाँ। कौन सा है? ये किते तो पाओगा कोई, और चल महाराज के। मैं तो समझ में किमे कोनी आंदा, क्या करना है। इस टाइम पर दिमाग भी कोनी काम करना, मैं क्या करूं? मैं तो फंस गई चुकर तै। और मैं तो देखी भी ना चाहती अनु। क्या हो गया? दूर हट जाओ। दूर हट जाओ, बोले सै। हैं? यो तेरा राकेश सै यो, पिछाणी सै ना, देख, राकेश सै यो। हाय। देख, अफसोस कर रहे हैं, ठा के चाल इसने। कित लेके चलूं मैं? मेरे समझ तो बाहर हो रहा है। एक काम कर, पापा के ले चला। हाँ, पापा के ठा ले, चाल। उठ, उठ ले बेटी। बता। उठ गया। चाल इसने ले चाल भगत का है। अरे लत्ता, लत्ता तो कर लेंदे सिर पे। ओहो, मैं लत्ता ना उठा के पकड़ इसने एक बार। कित ले जे है? कल लेके जाऊँ पापा के पास। बाबा तो हरिद्वार गया 15-20 दिन खातिर है। भाभी। हाँ। भाई नु हरिद्वार गया बाबा तो। अरे तो मेरे भी इसका क्या करा? नू के देखी जाए मरती। भीतर ले जाओ और मैं भभूत ले आऊँ। चल ठीक सै। ले भभूत लगा दे, वो किमे तो आराम पड़ेगा। किमे तो आराम होगा, ले भभूत लगा देंगे। हैं, के बाबा ला गए हमारे घर में? क्या हो गया बेटा तेरा? मेरा ठीक ठाक चल रहा था सारा सिस्टम, मेरा नहीं, क्या हो गया? देख क्या वो कौन लेके ते भभूत सार देसी। ले आओ, ले आओ। राकेश है, ले भाई, हाँ, भभूत। दे दी। मन्ने दे दे ला। या तो मुंह भी ना खोल दी। इसा के बवाल आ गया इसमें। थु। देख। बेहोश होगी के? हो गया आराम राकेश। तो बहुत ही काम कर दी। क्या हो गया? ना, किमे कोनी होया। ठीक सै तू? ठीक सै? मैं ठीक हूँ, क्या हुआ? किम्मे कोन्या, चक्कर सा आ गया था। किम्मे कोन्या, चक्कर सा आ गया था बस। चक्कर आ गया था? अभी मैं पाणी ले आऊँ, हैं? पाणी पियोगे? हाँ, जा पाणी ल्या दे, पियो तो किए। ठीक सै, ले आऊँ। हाथ पाँव तो नहीं दुखते तेरे? नहीं भाभी। ठीक सै भाभी, इसने कर लेने जा रहा हूँ। लौट जाओ। अरे वाह, गए। ये प्लान तो एक नंबर का है, कम से कम काम से तो पीछा छूटा। वाह रे वाह भगवान, क्या आइडिया है। अब आराम से सोऊंगी मैं। हाय हाय। यार, क्या करूँ, पड़ी पड़ी भी बोर हो गई। एक काम करती हूँ, फोन कर लेती हूँ। हेलो, हाँ रिया, कैसी है? अच्छा, ओ अच्छा, मैं तो कुछ नहीं कर रही यार, मैं तो आराम से ठाट से सोई रहती हूँ, रेस्ट करती हूँ बस, ना काम धाम ना कुछ और। वो तो मेरे पास फार्मूला है। अरे पता है क्या, ये तो है गंवार। मैं ना बर्तन धो रही थी और मैंने हेडफोन लगाए हुए थे और कसम से यार, अब तो मेरी इतनी सेवा कर रहे हैं ना, बहुत ज्यादा। अरे नहीं, वो मेरे जेठ जी थे और दीदी थी। हाँ हाँ, तेरे जीजा जी नहीं थे यार, तेरे जीजा जी को भी मैंने बेवकूफ बना दिया, उनको कुछ पता ही नहीं है। हाँ यार। चल ठीक है, तू कर ले काम, मैं रेस्ट कर लेती हूँ, ठीक है? ओके। हाँ? बहुत बढ़िया। क्या हुआ? मैंने तेरी सारी बात सुन ली। कौन सी बात? जो तू करने लग रही थी। क्या बात? तेरी सहेली के पास फोन कर रखा था तने। वो? मतलब, बेवकूफ बनाना, मेरा भाई बेवकूफ बना दिया, मेरी भाभी बेवकूफ बना दी, और मैं बेवकूफ था। अरे नहीं, ऐसी कोई बात नहीं है। वो एक्चुअली पता है क्या हुआ? वो मैं बर्तन धो रही थी उस दिन, तो मैं कानों में हेडफोन लगाए हुए थी और मैं गाने सुन रही थी, तो अच्छा। दीदी अचानक से आई और उस दिन मेरे को मारा भी बहुत, और इसलिए फिर मैंने सोचा कि थोड़ा सा नाटक कर लेती हूँ, काम से भी पीछा छूट जाएगा। अच्छा। गलती हो गई। मैं यार तेरे मारूं तो तेरे पे मुश्किल है उठना भी। ये मैं के करूं? सो ले तू चोखा, एक बात बता, जब उनने बेरा पाट्या भाई ने भाभी ने, तो के बीतेगी? आप मत बताना प्लीज। तो के करूं मैं? मेरा दिमाग फिर कुछ और सोच लो ना, उनको बताओगे फिर वो क्या सोचेंगे? लेकिन एक बात बता, अगर मैंने नहीं बताई तो ये नाटक चलता रहेगा? काम से बचण खातर तन्ने यो तरीका अपना लिया, इसा काम भी किया अपने घर में? सॉरी, आगे से काम कर लूँगी। कर लेगी? चल, तो नाटक तो एक बार फिर करना पड़ेगा तन्ने, हल्का सा, और मेरे साथ चल। कहाँ? हाँ, तो करना पड़ेगा, एक बार मेरे साथ तो चल। चलो। ठीक है। बस तू इसने, हाँ, इसने ओढ़ ले और थोड़ा तरीका तै मेरे साथ आई जा, ठीक है? कुछ ना कुछ मन्ने तो करना ही पड़ेगा। ठीक। लेकिन आगे तै इसी गलती नहीं होनी चाहिए, ठीक है? पक्का। पक्का ना? पक्का। उस तरह ड्रामा कर जो भी कर दी। भाभी। हाँ। इसका फिर गड़बड़ हो गई। अच्छा। हाँ, और मैं इसे दिखा के लाऊं हूँ। एकला कित ले जा ले, मैं भी चालूं हूँ। एकला मोटरसाइकिल पे ले जाऊंगा, विजय तै बात हुई थी, विजय ने लेके आणा है, वो आगे मिल जाएगा मन्ने। ठीक सै, तू ध्यान से ले जाइए। ठीक है भाई, किमे रुपया धेले की जरूरत पड़े तो ले जा। ना, कोई बात कोनी, साइकिल पर। इलाज सुथरा ढाल करवा लीजिए। हाँ, ठीक, ठीक, ठीक। और ध्यान से चलाइए मोटरसाइकिल, ना कदे पेली रखे। देख, घर में के समस्या खड़ी होगी। के करां, यो के बात लग गया इसके गेले? बेरा कोनी। मन्ने तो कदे कोनी देखा था ऐसा सिस्टम। न्यू टेंशन करे थे कि किमे हो सा, आ जाए। भाई। ले आई भाई। राकेश। राकेश, हो गया आराम? आराम, कती आराम हो गया इसका। दो भूतनी पाई हैं। अच्छा। और बाबा ने के करया, दोनों बोतल में घाल ली और ठाए देसी धूणा घमा काट दी। अच्छा रे, बाबा के दादा भगवान था भाई। कद्दे कोनी सै इसने भी? बता, सै कदे? नहीं। इसमें कद्दे भूत कोनी आवे। ये तो कंडा छूट गया होगा। बिल्कुल, ये किमे कोनी आवे भाई साहब, मैं कहने लग रहा। ठीक है भाई। देख, मैं कहूँ थी ना, इसमें किमे ना किमे सै। ये कर ले काम। ठीक है। ले, इसने आराम कर लेने दे, काम तो मैं कर लूंगी। अरे ना ना दीदी, एक काम करो, आप रेस्ट करो, मैं खुद कर लूंगी। अब मैं बिल्कुल ठीक हूँ। ठीक है? हाँ, ठीक है, कर ले काम। हाँ, मैं कर लेती हूँ। अभी तुम और किमे कर लो मेरे काम। ठीक है भाई? ठीक है भाई। मैं आराम कर लूँ। ठीक है, कर ले।